हां ମୁଁ ମୋର ନାତି ଛୁଆ ସହିତ ସବୁବେଳେ ଖେଳି हां ଏ ବୁଢୀ ବୟସକୁ ମୋର ଗୋଟିଏ ସାହାରା ମିଳିଗଲା गोटे सारा मिलेला जीवनी बुझिला आकाश ए बुढ़ी बचता मोर गोटे सहारा मिलिगला रे हां लास्ट हो हां बुझिला आकाश ବୁଝିଲୁ ଆକାଶ ए बुढ़ी बयसटा को हां ବୁଝିଲୁ ଆକାଶ ଏ ବୁଢୀ ବୟସକୁ ମତେ ଗୋଟେ ସାହାରା ମିଳିଗଲା ସେ କାଗଜଟା ଧରତି ସେ ଆକ୍ଟିଂ ରେ କରି हां हां ବୁଝିଲୁ ଏହା ଆମର ବଂଶ ଉଦ୍ଧାର କରିବ ରେ आकाश ए नाट्य टोकटा हमर वंश उद्धार करिव रे हां ता बुझे करियो ଆକାଶ ଏ ନାଟ୍ୟ ଟୋକାଟା ମୋ ବଂଶ ଉଦ୍ଧାର କରିବ ରେ हां सेती कहला आसी याडा मोने टोटली नथियो से मो सियाडे का बुली रहियो कारण ए तते बसण ନା କିନ୍ତୁ ଏମିତି ଠିଆ ହେଇକି मां से कहबा मां किंतु सुनलो मां किंतु कहि बुलबुल ମଲା ମୋର ଆରେ କିନ୍ତୁ କଣ ହେଉଛି अरे मन्ना मोरो अरे किंतु कोन होछु कि रे हां ମଲା ମୋର ଆରେ କିନ୍ତୁ କଣ ପାଇଁ ହେଉଛି ରେ ଦେଲୁ ମୋ ନାତି ଟୋକାଟାକୁ ମୁଁ ଟିକେ ଧରିନି ए रेडी देलु मो नाती टिकाटो मु टिके धरे सभी साबी साबी ସାପି ଦେଲୁ ମୁଁ ମୋ ନାତି ଟୋକାଟାକୁ ଟିକେ ଧରିନି तू एठी एता सी आनी दबो तो कोड हां आनी दे दे पेपर नहीं दे दियो धरला धरला नियम आउ नियम आ कहिया पछि तार तार तो भॉइस उडी गेलानी पाटू भाई धरला पिलेडो देखिला देखिला पिला जांगला सी होजो मूड किंग चेंज हो छे पूरा रागो अछि ना नहीं डायरेक्ट ଏଥିରେ ନାହିଁ ଆଉ ଗୋଟେ हां काहे से प्लेन काहे आनो पेपर में दे कागज छाड़ी दउ आ ଏ କଣ ଗୋଟେ नपुसको ଏ କଣ ଗୋଟେ ନପୁଂସକ ଛୁଆ किन्नर एटा किन्नर कर दे किन्नर कर व्हाट इज योर किन्नर कर किन्नर कर होला जोर जोर नपुसको से किन्नर देखिला पूरा रागी हो हां ये कोन ଏ କଣ ଗୋଟେ କିନ୍ନର ଛୁଆ फाटी गला रे कपाळ पिलाडो तोई दो डाइस रे फाटी गला रे कपाळ को इनाणो पिलाडो तोई दे ओ डाइस तो तोई दा फाटी गला रे कपाळ को को तापर देखी को देरी रे ठे मा तो एंदो ମୁଁ ଏଇ ଦେଖିବାକୁ ଆଗରୁ ମରିଗଲିନି କାହିଁକି मु एइटा देखिबा को आगुरु मरी गली दी काहे की हां की चाले छु हां हां ମୁଁ ଏଇ ଦେଖିବାକୁ ଆଗରୁ ମରିଗଲିନି କାହିଁକି हां ताପରେ ନା